बलूचिस्तान में फोर्सेज जूं कार्रवाइयों टेवी दहशतगर्द मारिजी विया। मुकाबले दौरान अरिड़हं एफ जा जवान शहीद। हरनाई में क्लियरेंस ऑपरेशन दौरान 11 दहशतगर्द मारिजी विया। केतिरनि दहशतगर्दनि जे ठिकाणनि खे तबाह कयो वियो। क्लास इलाइक़े मंगूचर में फोर्सेज जो ऑपरेशन 12 दहशतगर्द मारिजी विया। ICR मूजिब ऑपरेशन दौरान FC बलूचिस्तान जा 11 जवान शहीद थिया। मंगूचर में ऑपरेशन दौरान कानून लागू कंदड़ इदारनि बि हिसो वरितो। बलूचिस्तान जो अमन ख़राब करण जी हर कोशिश खे नाकाम बणायो वेंदो। इलाइक़े में दहशतगर्दनि ख़िलाफ़ क्लियरेंस ऑपरेशन जारी आहे। सदर आसिफ अली ज़रदारी, वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ ऐं PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां क्लास में दहशतगर्दी जे वाक़े जी मज़म्मत। सदर आसिफ अली ज़रदारी तरफ़ां वक़्त सिर कार्रवाई ते शहीद जवाननि खे ख़िराज अक़ीदत पेश। चवे थो दहशतगर्द अंसर बलूचिस्तान जो अमन ख़राब करणु चाहिनि था। मुल्क दुश्मन अंसरनि ख़िलाफ़ फोर्सेज जूं कार्रवाइयूं जारी रहंदियूं। पाकिस्तान जो अवाम मुल्क में अमन ख़राब कंदड़नि खे रद्द करे चुको आहे। सॼी क़ौम दहशतगर्दी ख़िलाफ़ सिक्योरिटी फोर्सेज सां गॾु आहे। जुडिशल कमीशन पेशावर हाई कोर्ट जे 10 एडिशनल जजिस जी मंज़ूरी ॾेई छॾी। सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस याहिया आफ़रीदी जी सदारत हेठि जुडिशल कमीशन जे इजलास। जुडिशल कमीशन जे इजलास में पेशावर हाई कोर्ट जे 10 एडिशनल जजिस जी मुक़ररी जी मंज़ूरी ॾिनी वई। इजलास में 10 एडिशनल जजनि जी मुक़ररी लाइ 4 ई नालनि ते गौर कयो वियो। इंतिहा पसंदी ऐं फ़िरक़े वाराणी बयानबाज़ी ख़तरो आहे। अमन इतिहाद लाइ इज्तिमाई अज़्म खे वरजाइण जी ज़रूरत आहे। नफ़रत पखेड़ींदड़नि खे असां ॻाल्हियुनि ज़रिए जवाबु ॾींदा आहियूं। ख़ौफ़ जी हवा पखेड़ींदड़नि खे हिम्मत सां जवाबु ॾींदा आहियूं। हुकूमत रवादारी ऐं गॾियल एहतराम जे माहौल खे हथी वठाइण लाइ पुरज़म आहे। हीउ हफ़्तो मज़हबी बिरादरियुनि में बहस हमाहंगी उजागर करण लाइ अहमियत जोॻो आहे। दुआ आहे त हीउ हफ़्तो असां में गॾियल बर्दाश्त ऐं सहकार वधाइण जी हिम्मत ॾे। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ जो बैनुल मज़ाहिब जे आलमी हफ़्ते जे मौक़े ते पैगाम। चवे थो बैनुल मज़ाहिब हमाहंगी पॉलिसी हर इबादतगाह जी हिफ़ाज़त में सहकार जोगी साबित थींदी। क़ाइद-ए-आज़म पाकिस्तान जो तसव्वुर समूरनि मज़हबनि लाइ महफ़ूज़ मुल्क तौरु ॾिनो। अॼु असां आलमी बिरादरी सां गॾिजी बैनुल मज़ाहिब हमाहंगी जो हफ़्तो मल्हाए रहिया आहियूं। PTI फीका एक्ट तरमीम बिल ख़िलाफ़ वोट ॾिनो। मुल्क में महांगाई रोज़ वधंदी पई वञे। आइन ऐं कानून जी बालादस्ती लाइ आवाज़ उथारींदड़नि ते सख़्ती न कई वञे। हुन जे ख़िलाफ़ सॼे पंजाब में केस दाख़िल थियल आहिनि। पंजाब हुकूमत तरफ़ां PTI खे मीनारे पाकिस्तान ते जलसो करण जी इजाज़त न पई ॾिनी वञे। आलिया हमज़ा DC लाहौर खे जलसे जी इजाज़त लाइ दरख़्वास्त ॾिनी आहे। मुख़ालिफ़ धुरगवान उमर अयूब जो मीडिया सां ॻाल्हि। वॾे वज़ीर तरफ़ां कंपनी जो न्यू एक्सप्लोरेशन ब्लॉक CCI जे फ़ैसिले जी रोशनी में हासिल करण जी हिदायत। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि सिंध एनर्जी होल्डिंग कंपनी जे इख़िलाफ़ सिंध हुकूमत पीपल्स हाउसिंग स्कीम लाइ 10 अरब 50 करोड़ रुपया जारी करे छॾिया। शाहबंदर में गैस ऐं तेल जा नवां ज़ख़ीरा दरियाफ़्त थिया आहिनि। जल्द पैदावार शुरू करण जी कोशिश कई थी वञे। हलंदड़ माली साल 2024-25 में कंहिं बि मंसूबे लाइ सभ खां वॾी रक़म ॾिनी वई आहे। हर मंसूबे ते हिकु किस्त हर 3 महीननि बाद जारी कई वेंदी आहे। हीअ रक़म प्रोजेक्ट डायरेक्टर पीपल्स हाउसिंग स्कीम जे नाले ते जारी कई वई। पीपल्स हाउसिंग स्कीम तहत बोर्ड मुतासिरनि लाइ 10 लख घर ठाहिया पिया वञनि। इजलास खे ब्रीफिंग। सिंध जे तालीम वारे वज़ीर सरदार शाह चयो आहे त यूनिवर्सिटीज़ जे VC जी कानून में तरमीम वारे मामले में हुकूमत जो को बि मफ़ाद नाहे। वक़्त सां गॾोगॾु यूनिवर्सिटीज़ जे तादाद में इज़ाफ़ो थियो आहे। सिंध में सरकारी सतह ते यूनिवर्सिटीज़ 10 खां वधी 30 थी वयूं आहिनि। एसोसिएशन जे दॿाउ में घणियूं भर्तियूं करे छॾियूं। हिन वक़्त त सिंध यूनिवर्सिटी जो रेवेन्यू 25 करोड़ आहे। मुलाज़िमनि जूं पघारूं 40 करोड़ खां मथे आहिनि। कराची यूनिवर्सिटी जे अमले जूं पघारूं बि 55 करोड़ रुपयनि खां मथे आहिनि। यूनिवर्सिटीज़ में शागिर्दनि खां वधीक अमले जो तादाद आहे। यूनिवर्सिटीज़ सां PIA जहिड़ो हाल कयो वियो आहे। सिंध यूनिवर्सिटीज़ मां कहिड़ी रिसर्च थी कणिक जो हिकु ॿिज न ठही सघियो जंहिं मां पैदावार बहितर थी सघे। पाणी जे मसइले ते लाहौर जी मिसाल कराची लाइ नथी ॾेई सघिजे। फारूक सत्तारी मुस्तफ़ा कमाल पुराणा मेयर्स आहिनि। अचनि ऐं गॾिजी कमु कनि। कराची खे 15 न पर 1500 अरब मिलण घुरिजनि। हीउ उन जो हक़ आहे। वज़ीर-ए-आज़म खे घुरिजे त कराची जी तरक़ी लाइ ख़ज़ाने खे खोलणु घुरिजे। बिलावल भुट्टो ज़रदारी TBM
हुकूमत ठाहिण लाइ कराची मां इस्लामाबाद लाइ निकितो। तनक़ीद खे हिकु कन मां ॿुधूं था ऐं ॿिए कन मां कढी छॾियूं था। कराची जो सभ खां वॾो मसइलो पाणी जो आहे। कराची में जड़ जो पाणी खारो आहे। कराची लाइ पाणी 135 किलोमीटर परे खां अचे थो। लाहौर में पाणी आहे, हुते ट्यूबवेल आहिनि। कॾहिं सोचियो आहे कराची में पाणी छो न आहे? मेयर कराची मुर्तज़ा वहाब जी मीडिया सदाहियूं चवे थो कराची में अहिड़ियूं यूसीज़ आहिनि जिन खे फंड्स मिलिया पर उहे ख़र्च न थिया। वॾे वज़ीर खे शिकायत कई आहे। उन मकानी खाते खे हिदायतूं कयूं आहिनि। करोंडी भरिसां हादसो। ॿ ॼणा थॾे ते फौत। लिंक रोड ते तेज़ रफ़्तार मोटरसाइकिल ऐं ट्रॉली विच में टक्कर थी पियो। हादसे में ॻोठ अरबाब लाशारी वासी दादर ऐं जागन लाशारी फौत थी विया। इतला ते पुलिस पहुची फौतनि जा मढ़ अस्पताल मुंतकिल कया। कंडियारो वेझो कार ऐं ट्रॉलर में टक्कर, औरत फौत, 3 ॼणा ज़ख़्मी। क़ौमी शाहराह ते ॻोठ क़ाबिल मंगरियो वेझो कार ऐं ट्रॉलर में टक्कर। हादसे में निमरा जट फौत थी वई। लाश ऐं ज़ख़्मी अस्पताल मुंतकिल। अमेरिका टैरिफ लॻायो त कैनेडा फौरी ऐं ज़बरदस्त जवाब ॾींदो। कैनेडियन वज़ीर आज़म जस्टिन ट्रूडो जो चवणु आहे, असां इएं नथा करणु चाहियूं, पर अमेरिका जे अहिड़े अमल ते जवाब ज़रूरु ॾींदासीं।